राम राम बेणो, आज मैं थाने अधिक मास में पद्मनी ग्यारस की कथा सुणास्यूं। आ ग्यारस की कथा आपां ने अधिक मास करां, नहावां स्नान करां, जरूर सुणनी चाहिए। क्यों आपां कथा सुणां नी, कोई बड़ पीपल तर बीणी सींचां, तो ग्यारस के दिन पीपल में पाणी आपां घालां, बी इतवार को कोन घले, और तो आपां ने घले। तो आपां ने पूजा करस्यां नी तो इंगो आपां ने फल मिलसी, कहाणी सुण्या को इतो मिलसी कि अधिक मास में ग्यारस की कथा सुण्या कई प्रकार को पाप करेड़ो वो मिट जावे। अब थाने कहाणी सुणाऊं बेणो, बहुत प्रेम की है, ध्यान हूँ सुणियो, पूरी सुणे करो, सुण के वीडियो लाइक शेयर जरूर करे करो, आगे सब्सक्राइब करनो ना भूले करो, सारी बहना चैनल में जुड़ती रहे करो। तो एक राजा बिंगे दो बेटी, दो बेटी बेटी, तो बा एक बेटी तो सांवली सी, एक थोड़ी सी का आपके गोरी ज्यादा ही। बा एक तो घमंडण है, एक आपके सदा के लिए भक्ति भाव में भगवान के शक्ति, भक्ति, ज्ञान, बुद्धि, प्रेम किनी जन्म ही दे दे, अर किनी दे कोनी, पूठी बुद्धि दे दे, जको वो आपको जको भी काम करसी, जको भी बोलसी, आपकी मनमानी करसी, पण काम उल्टा ही उल्टा करसी, फिर भी जनता बीं कानी होसी। तो आ सतयुग में कोनी हो, कलयुग में आ बातां चाले। पहला सतयुग में तो सच्चाई को साथ ज्यादा चालतो। तो दोनों बेना आपके बा एक तो मोटी, मोटड़ी तो आपके करे के काम आच्छी तरिया भगवान नो, छोटी सी माँ के जावती ज्यूं ही सागे, राजा की रानी जावती ज्यूं ही सागे काम कराणो, घर को कराणो, पढ़नो, लिखणो, पाठ पूजा करनी, कथा सुणनी, सुणानी, वो काम करती। बा छोटकी कहती, की है भगवान के, की है इमें पानी घालो, शिवलिंग पर ढालो, मेरो बाप राजा है, मेरे कोई कमी कोनी। कहे आछो घर मिले, आछो वर मिले, सुख शांति मिले, आगे परिवार में सुखी परिवार मिले। कोई सो आछो मिले कोनी, कोई अड़चन आ जाए, हरदम गोचा लगाई राखे, लड़ाई राखसी। जद आपां के, आपां ग्यारस ग्यारह का व्रत करो और आपां राखां नी बड़ पीपल सींचां, तो कोई पाप करेड़ो तो वो मिट जावे और आपां ने फल मिल जावे, आछो घर वर मिल जाए। ना मेरो बाप राजा है, मैं इतनी सुंदर हूँ, मने तो आप ही आगे ले जाओ कोई राजा। तो आपके कई दिन हो गया, चोखी चोखी मोटी होगी, राजा कियो बेटा, आपां कोई देखां, राजा को बेटा आने वाला है, सोणी तैयार हो जाइयो। के इन्नी है तैयार होणो, आई सांवली है, मैं तो घणी सोणी हूँ, मने तो कोई तैयार होने की जरूरत ही कोनी। तो बा बापड़ी सोणो घर को काम करागे, माँ ने अच्छी तरिया आपकी पाठ पूजा करनी तैयार होगी। दोनों बेना आई तो राजा को लड़को जाण्यो, आ छोरी देख तो कितनी धार्मिक है के। अब कितनी रसोई बनाई है, तोण बनाई है सारो की। आ तो जदगी आपके इनो शीशो देख लियो, इनो बाल बालिया, इनो फैशन कर लियो, इनो फिर ली, इनो फिर ली। आ तो घमंडण है, देखां छोरी के। आपां पहला मोटड़ी ने देखना है, जन बा जाने कितो सोणो है। ओ मोटड़ी ने क्यों देखे, तो मने ही पसंद करसी, मैं ही आपके इंग रानी बनस्यूं। बेटो इसो सोणो सुंदर, आपके किसो चंद्रमा को स्वरूप है, धार्मिक बढ़िया। तो राजा कियो, मेरी बेटी, मोटी बेटी है जकी व्रत करे, ग्यारस का व्रत करना, बड़ पीपल सींचना, अमावस पुन्यू सब करे मेरी बेटी। और धार्मिक है, भगवान को ही नाम लेवे, घर को सब संभालना है, राजगद्दी पर मने साथ देवे। आ वो छोटी बेटी है, दोनों जो थाने पसंद है वो कर लियो, के मैं तो मोटी छोरी ने लेस्यां इन। तो बिन आपके जकी सांवला रंग की थोड़ी थोड़ी बिन रानी ब्याह मांड दियो। ब्याह मांड दियो। बा ग्यारस का व्रत करती, ग्यारस माता ने सिंवरती, तुलसा में पूजा करती, गौ माता ने बा कदी कोनी भूलती। तो गौ माता का आपके रोज की लोटो ढाल देती एक पानी को, पग धो देती, अर आपके एक रोटियो पानी दे आती, गुड़ अर फ्रूट फल लेगे एक जरूर देती, बाहर की गायां ने देती, पण आपकी एक ग्यारसी की नाम टिका दियो, मेरी ग्यारसी, मेरी ग्यारसी, मेरी ग्यारसी करती। जद कहती नाम ही टिक गयो, जन बा बी बिना एक मिनट ही कोनी बात, पानी पावती तो पीवती, नी बा पीवती कोनी। आज ग्यारस है, आज मेरो व्रत है ग्यारसी, आज तू ही राख ले, तन्ने नी फ्रूट ओ खुआऊंगा, आज तन्ने अन्न कोन खुआऊं। तो हरियो खुआ दियो, तूड़ी खुआ दी, बिन कहे आज तूड़ी ना खाई, हरियो हरियो खाई, तूड़ी में कणक हुए। तू ग्यारसी जन बा इतनी गौ माता इतनी ध्यान राखती बिनी ग्यारसी। अब बण करियो के काम, इतनी ग्यारसूं शक्ति हुई जन कियो ग्यारस माता कियो, ले बेटी, सपना में दिखे आवे, ले बेटी तू इया कर, तन्ने डर है के तन्ने कोई मारे कोई कर दे, तो ले एक तोतो है के ओ तोतो द्यूं तन्ने, ओ तन्ने हार द्यूं, ओ तेरे गल में राखी, अर ओ तू आपके बी तोते के मां तेरी जान घाल द्यूं, तोते के गल में घाल दे, तेरो ब्याह मंडे और हुए तो तेरी जान ने खतरो कोनी हुए कोई। अब तेरी बहन है खुद आई तने खतरो करसी के। अब तेरो राजा घरे ब्याह होसी, इन पसंद करी कोनी, इन तो वो राजा नफरत कर गयो, दूसरो है तो ही कोन करियो, तेरो ब्याह इन सागे होणो, हुण कोन देणो। अब बण ग्यारस माता तो चेतावनी दे दी, बण बा फेर भी बेन कानी सोचे है, प्रेम भाव हो बापड़ी में सधीरी, शीलता ही ठंडी छोरी, सही आपके प्रेम भाव राखती, परिवार हूँ जुड़ी रहती। तो आगे र आपके जाके कही के बाई तू जकी जे के कियो जे जन आपके पिताजी ने के पिताजी, जे मैं मर जाऊँ नी तो थे यां करियो, आपके मेरी नी आपणी पुराणी हेली नी बिंग मां मने बाळियो ना, बी मां आपणे कित्ता है दफन ना करियो, मने आपणे कित्ता बणाएड़ा है, थारा कित्ता फ्रिज है, कुल सब कुछ है, मने बठे नी मेरी बॉडी बठे रख दिया, ढक दिया, मेरो शीशो श्रृंगार को सामान है नी, बियां बियां करके छोड़ दिया, अर मने लाइयो ना, मेरे वस्त्र ना उतारियो, जको मेरो पेरड़ो है जको मेरी बठे आपके ज्यान है तोता के मां मेरी रखेड़ी हार है, अर बिंग मां बो ध्यान राखियो, मेरे तोता के मां मेरो हार टांगड़ो है नी, बिंग मां मेरी ज्यान होसी के। अर थे पिताजी के बेटा तू यां क्यामी बोले, मैं तेरो ब्याह मांड दियो। के पिताजी के ठा लागे, मैं थाने बता के जाऊं, थे कठी मैं मर जाऊं, बाद में थे बाळ दियो, कुण सुनाई करसी मेरी? तो बाप बहुत प्रेम भाव आपसरी में बाप बेटियां को, लाडली बेटी भाव, क्यों बा हर किंगो ई कहणो मानती, हर किंगो ई काम संभालनो करनो सब कुछ होतो। बा छोटी घमंड दिखाती, काम करती कोनी। जद के होनी के मन जीतनो भी बहुत दोरो होचे। के बेटा तू ग्यारस का व्रत करे, तेरा व्रत उजा दियूं, जको आगे घरे उजास्यां, कियां करस्यां, कोई बात नी पिताजी उजा दियो। उजवा दियो। दूसर फेर बात तो शुरू कर दिया। बण आपके जाके के बाई तू जकी के चाल आपां गंगा मैया में स्नान कर गया, मोटी नदी है, कद जासी, फेर तू टूट जेगी, मैं एकली रह जाऊं। गई जन बिंग मां तिरा दी। बा तो आगी राजी हो गई, बा थोड़ी देर बाद में बाहर निकल गया। आगे तो नाव वाला यो तिरतो तिरतो आगे, बी नाव के मां बिठार बाहर तिरा दी के बाई तू तिरगी के। आगी जब फेर दूसरा आपके फेर गई, जागे र के आपां नी घूम गया वहां, फेर ब्याह मांड दी पर आवां कोनी, पहाड़ियां पर नीचे पटक दी। नीचे पटकी जना गंगा मैया आपके ग्यारस माता इसी शक्ति दी जको आपके आप झूलो बणा दियो, झूला ऊपर जाके उतरी, झूला पर रस्सा रस्सा जाके चढ़ के पूठी बिनो चढ़ा दी, उतार दी। के देख इन दो बार पटकती मारती या मरे कोनी, इन पूछण दियो के आछो बिंग सेवा करे, ले बाई तू टूट जेगी, अब तू काम ना करे, मैं काम करस्यूं के। बिन कदी की बणा के खुआर, कदी बाई जे तू आपको बता, तू है इतने कितो की कर दिया करे कोनी, तू मरे कोनी तो की है? के बाई मैं मरूं कोनी। के कियां? मने कोई की कर दिया के तो ही बाई मर ना जाई तू, यां करे आपके। के ना ना, मैं कोनी मर सकूं, मने कोई मार कोनी सके। मेरो एक तोतो है अपने पुराणी हेली के मां मेरो टांगड़ो, बी तोतो मने देड़ो है ग्यारस माता को, बी तोता के हार टांगड़ो, वो हार देड़ो, बिंग मां मेरो हार है। वो हार कोई काढ़ के घाल लेसी नी, जद मेरो जान निकल जेसी, इत्ते मेरी कोनी निकले के। तो गई, गई बण तो आपके फेरा हुआ बापड़ी क्यामी राखे, तोता के मां राखती, भी जद होसी मने खतरो तो मेरो घाल लियूं, मेरे तोता उस आगे ले जाऊंगा, मैं मेरो ले जाऊंगा के। तोता के मां वो हार टांग दियो, बिंग मां बिंगी जान। जद आपके बरात आगी, अच्छी तरियां तैयार कर लियो, भी अब मेरो तो ब्याह हुआ कोनी, ई राजा सागे सोणो है मने, मन भाग्यो ई सागे करूं। करण लागी जन के हो का जागे दो फेरा हो गया, तीन फेरा हो गया, एक फेरो रह्यो नी, जद बा आपके गई जको बा छोटकी बेटी गई जको जागे, अर आपके छोटकी बेटी गई जो जागे बिंगे तोता का हार नी गलमालो बो काढ़ आप गल में घाल लियो जन बा तो आपके बठी मूर्छा खागी। मूर्छा खागी, फेरा के मां राजा पकड़े ले गया, के कोई बात नी, एकर बैठो, अर इन चक्कर आ गयो ले जा। चक्कर आ गयो ले जाके देख्यो जनाल देख्यो, डॉक्टर ने बुलाया, के कोनी, के बात ना फैलाओ बारे, मेरी बाप की राजा है, राजा की बात यहाँ लाज राखनी चाहिए। मोटो है, क्षत्रिय है, बारे बात ना निकालो, सब नहीं मैं थाने जक्का भी आयड़ा नी बांधी, चुप रहो, शांति रखो। सारा ने रुपया दे दिया, भी चुप हो गया, बोलिया कोनी। देखे थाने दासियां ने कियो, थाने मुंह मांग्या रुपया देस्यूं, थे चुप रहो। इंगे ड्रेस एक खोल दियो, मने परा दियो, इंगे एक कपड़ा परा दियो, आप वाला बिने परा दिया, और बिने परा गए, बी वाली ड्रेसां सारी सोहनी पोशाक पेर ली, बरी वाली पेर गए, हार कांटो पेर गए। पिताजी, आ बात तो होगी, पण थे आपके जित्ते थारी लाज राखनी जरूरी है। राजा के घरे वर कुंवारो उठियो, थारी बेटी एक और भी है, फिर कियां होसी? थे यां ना करो, थारी लाज राखनी चाहिए। मैं इतो ही चाहूँ मेरे बेटा को, मेरे पिताजी को लाज होनी राखनी चाहिए। क्षत्रिय हो, थारी जरूर राखसूं। तो बेटा के मैं फेरा लेसूं, मैं ब्याई जगह जीसूं, आ कोई नी के। फिर भी याद आई के मेरी बेटी यां कह्यो, अठी रहण दियो एकर, पुराणी हेली में सुवाणी है, बाळनी कोनी। मेरे गए बाद में पिताजी को दाग कर दिया थे। अब बिंगे याद आई, दाग तो मने करनो कोनी। बण आपके तीन फेरा ले लिया, ले लिया जन के अब ठीक होगी, चेतो हो गयो, ओलो काढ़ेड़ो कुण पिछाणो। अर अब के फेरा देओ जन बी राणी सागा आपके दो बी सागा हो गया, दो बी सागा हो गया, फेरा पूरा हो गया। फेरा करया जन कर दियो चार, सात फेरा करता, चार तो बण मोटोड़ी ले लिया, तीन फेरा बण ले लिया। तीन फेरा ले गए, सात फेरा ले लिया जन राजा साहब जाण्यो। इतनी देर आई जद तो थोड़ो सो बा कोनी लागी मने, थोड़ो बहुत हाथ लगाया, हुवे तो है ही तलेव जोड़ियो, फर्क लाग्यो मने, पण कोई बात नी। आगे जागे उठ गया, अच्छी तरियां पधार दिया। पहला सवा सवा महीना ताई घरे को ल्यांता। राजा के याद आई के मेरी बेटी मने आ बात केगी के के ठा बिन के सूझी के नी, पहला ही बिन ध्यान होवे मरस्यूं, ठा कोनी कियां मरस्यूं कियां नी। मने सारी बात बताई कोनी। ना पिताजी थारे ठेस लागे, मैं थाने सारी बात कोनी बताऊं, थे मेरी बाळियो ना के मेरी देह ना बाळियो। अब मेरे बेटे रुखवाली छोड़स्यूं, बठे आपके जागे पराणी हेली गमा मेल दी, बठे ही तोतो और बोले, बठे उठ गई। बा आपके राणी जागे करे के कम रात ने उतारे नी, जद बा आपके रात ने जीवती हुजे। बा उतारे मेले जण बा रात ने तो जीवती हुजे। फिर सारी दासियां ने कियो, थे घरे कोई बात ना फैलाया, किनी ना बताया, मैं रात ने जीवती हुस्यूं, दिन में कोनी। मेरे गले में हार हो, राजा कने जा कोन सकां, ल्या कोन सकां। अर अब थे इयां करो, अब बिने छोड़ देसी, मने छोड़ देसी, मेरे बाप को के होसी, लाज को रेसी, मेरे बाप में के बीतसी के, दो ही बेटी हमें के, थे कोई ना बताओ। तो बाप के बिंगे के कमी धन की, दासियां ने आछो देवे, आछो खुआवे, दासी आछो खाणो ली जागे बिने खुआ दिया रात ने एक टेम, दिन के बा हार पेर ले, पेरते ही बा पूठी मूर्छा खाजे, मरजे, बिरखा ही जा। जको आपके जागेर उठ गई। कई दिन गए ना तो बा आपके बिंगो देखे मुंह। राजा साहब कियो, देख तू बोले कोनी। आ राणी के, राणी तू बा तो कोनी जकी मैं छोरी पसंद करी बा तो? के ना राजा साहब मैं ही हूँ। कोई बात नी, के मूर्छा खागी। ना राजा साहब मैं ही हूँ। के इयां तो पतो कोन लागे, किने न किने तो पतो लगाणो पड़सी। जद वो राजा साहब यूं दूर दूर रहण लाग्यो, बोले कोनी। के आछो खाणो खुआ, आछो परा, के आई घरे, के माँ, राजा साहब मेरे सागे बोले कोनी, बेन गो मैं तो फर्ज निभायो, थारी लाज राखी। के बेटा तू आछो खाणो खुआ, तू पहला काम कोन करती, घमंड राखती, घमंड छोड़ दे, ज्यूं प्रेम भाव बणती, ज्यूं करती, ज्यूं कर। ग्यारस का व्रत कर बेटा। बा ग्यारस की व्रत नी रहती, मेरो व्रत नी को रही, जे मैं भूखी को रहूं, ना मैं ग्यारस की व्रत नी रहूं, ना बात राजा के घरे देखी जाणी होसी जी। उठ गई, बा रात ने हार खोले, के खोलता ही एक बिंगे बेन राजा के, राजा के बेन जका आपके यां कदी आवे और देख तू के एक भुरजाई बा तो कोनी देख रहा है, जकी तो छोरी और है, पण कोई नी कहीं न की काम कोनी आए, बताणो पड़े के इयां करता। राजा साहब पतो लगावे, रात ने जावे, जके ठा कोनी किने जावे, किने नी। वो जावे रात ने जागे, पतो लगावे, जके पराणी हेली गे मां जावे जन बा रात ने बा छोरी जीवती हुजे, जीवती हुजे जन बा तो आपके पेर ओढ़ के सुणी बारे निकल जे। मैं तो ब्याईड़ी हूँ, ब्याईड़ी हूँ जन बारे निकले जन राजा साहब घोड़ो घूमतो फिरे के राजा साहब मैं ही हूँ थारी नारी, चार फेरां नार तो मैं हूँ, बा तीन फेरां है के। जद के राणी आगे गयो, राजा साहब ने कुण रोके? के भाई आण दियो, वो मेरो पति है, आण दियो थे कहीं ने मां। दासियां ने कियो, थे किनी बात कोनी फैलाणी, मेरे बाप ने कोनी बताणी, थे मां आण दियो। आ गया मां। आगे देखियो राणी, आ के बात होई के नी, के मेरी बहन ही मने पूछती, मैं ग्यारस का व्रत करती, तू मरे क्यों कोनी? तो ग्यारस माता मने सुओ दियो, हार दियो। ई हार गा मां मेरी जान ही। मेरी बहन मने पूछ लियो, एकर पहाड़ियां पर गेरी तो मने पूठी ग्यारस माता काढ़ ली। पानी में तिराई तो मने नदी में, तो मैं आपके नाव वाला यो ग्यारस माता बण गई, मने बाहर काढ़ दी। तीसर बना आपके मने इयां करी मेरे सागे, वो हार पेर लियो बन हवेली में जागे, मैं बता दियो जन मेरे तीन चार फेरा तो गया, चौथो पांचो होण लाग्यो जन बना आपके मेरी जान निकल गई के। तो दिन में तो अब रात ने बा खोल दे जो तो मैं जीवती हो जाऊं। तो वो आप करे के काम रोज जावे, रोज तो रात ने वो घरे क्या में रेवे, राजा साहब को बेटो तो जावे रात ने आपकी भी हेली में आ जाए, आछो पेर ओढ़ के सुणो, खाण पीण भी सामान लेवे, राणी भी खुआ दे, बातां करे अच्छी तरिया। रात भी कन बितावे, दिन में बठे रेवे। के बेटा राजा की माँ कहे, बेटा तू राणी सागे बोली कर बेटा, राजा साहब के किसी यार कोई बात नी, आपणे सागे तेरे घटना घटी तो सुणी तो घणी है आके। अब उनका व्रत कोन करे, पूजा कोन करे, धार्मिक कोनी, मेरी राणी तो बाई माँ मन ना को। मैं ई सागे एक शर्त हूँ बोलस्यूं के। तो राणी बा आपके भेजे, कदी किनी भेजे, कदी नौकरां ने भेजे, कदी हार देवे, कदी की देवे, किनी आपके मोती बांटे, किनी रुपया बांटे, नौकरां ने कहे जाओ राजा साहब किने जाए। अब राजा साहब बाने दे दिया जन बे बतावे कोनी। एक दिन गया तो बा राणी आपके जकी पहला ही नी चार फेराणी, आपसरी में बात अच्छी तरिया करता, गर्भवती होगी जन या के ओ हे ग्यारस माता, मेरे जे बेटो हुवे, जन्म हुवे तो रात के टेम ही जन्म होणो चाहिए। जे दिन में हो गयो तो मैं तो मूर्छा खाईड़ी, मैं कद देखूंगा कद नी, मेरे बेटा ने के हुवे के नी। तो आपके दासियां ने केयो संभालो, इना आछो खुआओ प्याओ। तो आपके रात ने करे, दिन में संभाले, वे दासियां संभाले। राजा केयो बाप के, के ठा क्यों फिरे अठे, क्यों नी, ठा ई कोनी, पुराणी हेली है, मने जागे आणो चाहिए, देखणो चाहिए, देखणो चाहिए। जको राजा साहब आपके जागे फिरतो फिरे देखे। के मेरी बेटी सेफ है कोनी? जाके देखे, दासियां के हाँ सेफ है। के तो मेरी बेटी के ओ छोरो और ए कियां है? के राजा साहब, थारी बेटी को है तो तड़का आगे देखियो। जाके दूसरे दिन जाके देखे तो आपके बा तो जीवती हो जे। के पिताजी, थाने आज बात बताऊं, मैं ग्यारस का व्रत करया, इतो मने फल मिल्यो, तो मने बण की कदे करयो कोनी, मेरे व्रत में भंग ही घाल्यो। बा तीन फेरां की नार है राजा की, मैं चार फेरां की नार हूँ। ओ राजा साहब मेरे कने रात ने रोज आवे, बी कने कदी ना बोले, ना बतलावे, ना बीको खाणो खावे। ओ इडो मेरो बेटो हो गयो, अबे दासियां ही पाले, मैं रात ने खिलाऊं, दिन में तो मैं मूर्छा हो गयो पड़ जाऊं। के बेटा अब कियां करां? अब मैं ही करस्यूं पिताजी, थे की ना कहियो, ना बात फैलाइयो, थारी लाज राखियो थे आपके, थारे ठेस नहीं पहुंचनी चाहिए। के बेटी हुवे तो इसी होनी चाहिए, कितो ध्यान राखे बाप को। बेटो मोटो सारो हो गयो, जण कियो रानी एक शर्त है मेरी, मैं तेरे सागे बोलण लाग ज्यूं, मने आछो खाणो खुआ, तेरे सागे कन्ने बैठ के खाणो खास्यूं। खुआवे। के मेरी बेन के छोरो है, अर मेरी बेन रे बीमार, जे तू बिने अच्छो लाड प्यारों पालसी पढ़ासी नी, तो के मैं तने ल्या द्यूं के। अर मेरी बेन के आवे कोनी, बहुत बीमार रेवे, तो के मैं तने अच्छी तरह तेरे सागे बोलण लाग ज्यूं। हाँ राजा साहब ल्याओ। तो बो छोरो बण जाण्यो, बी दासियां किताक दिन पालसी, अर जे हुवे तो इयां तो ल्या कोन सकूं, रानी को बीको हार मैं ले कोन सकूं, बी कने जाऊं कोनी, बात ध्यान राखे, गल में पेर लिए, काढ़े कोनी, मैं ल्या कोन सकूं, अर ना मैं परा सकूं, जामेड़ो ही ल्या सके, बा आप पेर सके, बा परा सके। तो बण आपके राजा साहब, थारा तो मैं कोन पेर सकूं हार, मेरो बेटो है, इंगा हाथों पेर सकूंगा। 4-5 साल को छोरो हो गयो जिते ताई आपके बिन राजा कन छोड़े, बा पालन पोषण करे। राजा साहब, अब तो रहो, अब तो बोलो मेरे सागे, हंसो बोलो, सारो रहो। हाँ रानी, राखस्यूं तने रानी तरियां राखस्यूं। करतो रह्यो। जण एक दिन कियो बेटा तू इयां करे, रात वो दिन में आपके जागे, रात ने बी कन रेवे, घुमा के लेवे, रात ने भी छोरा ने। तो राजा साहब कह्यो के बेटा तू इयां कर, आपके बेटा ने कह्यो कि तू इयां कर, बिन भाणियो केंता सारू ही। जे इयां ना केस्यूं तो मेरो बेटो है तो बा रानी बेम कर लेसी। अब तू इयां कर, इसी चीज मांग तेरे मामी कनू, कह दे मामी जी मन्ने थे इसी चीज जो रूस के बैठ जाई, रोटी ना खाई, खाणो ना खाई, मैं तने खुआ द्यूं। आपां रात ने घूमने जावां नी, बा तेरी मम्मी है नी सागण बी कन चालस्यां, तो तेरी मम्मी दिन में ही तने मिल जाएगी, रात ने ही मिल जाएगी, रात रात ने मिले नी कहाँ, तो आपणे दरबार में अठे रेस्यां अच्छी तरिया के। मेरी माँ तो हेली पुराणी हेली में रेवे, आ मेरी मामी अठे रेवे, मेरी माँ है तो मेरी माँ ने अठे लियाओ। के बेटा बा कर कोन सकां, तू ही कर सके। कियां? के मैं भी हार के हाथ को लगा सकूं, वो हार तो सिर्फ के बी गल में हार है नी, बी तेरी मामी ने बताऊं, बी कनू हार मांग ली, खाणो ना खाई रूस जाई, मैं सारा कुछ मानस्यां। तो जागे एक दिन कहे राजा साहब, आजा कंवर, आजा भाणू, तने खाणो खुआऊं, आजा तैयार करूं, स्कूल जाणो है। ना मामी, मैं तो कोन खाऊं आज खाणो। रूस के बैठ गयो, दादी लड़ावे, बुआ लड़ावे, सारी रानियां लड़ावे, एक ही बेटो बता। अब भाणियो के ना भाई, क्यों करे तू इयां, छोरा ने क्यों दुख देवे? के मैं हार लेस्यूं तो मोटा मोटा हार ल्या के दे, नानी ल्या के दे, दादी ल्या के दे, पण बे तो कोई ले कोनी। के ना ना, मेरी माँ के गल में है नी जको मेरी मामी जी के, कदी मम्मी कह, कदी मामी कह, मैं ओ हार लेस्यूं। के अपनो बेटो ही है, तू मम्मी कह दे करे। के हाँ, मम्मी कह दे करे, मने मम्मी का हार है नी गल में, बो लेस्यूं। के ना बेटा, मैया तो मेरी सुधा मैया है, मने हार दे दे, हार दे दे करे। कृष्ण भगवान ने दियो और बिंगो लाड प्यारूं करे, जणा आपके कह ले दे दे हार ने की तने और घड़ा द्यूं। ना राजा साहब, ओ मेरो हार कोन द्यूं, मेरो बहुत मेरे दादी को हाथ गो है, पुराणो है, मैं द्यूं कोनी। के ना ना, तू ना दे तो फिर तू मेरूं आपके तू मने प्रेम भाव रही कोन चाहे मेरे सागे, रानी तू बणी कोन चाहे मेरूं। जे मेरूं बणी चावे रे बणी रखे नी, तो तने ही रानी को दर्जो देस्यूं, तने ही राखस्यूं, तू मेरे छोरा ने दे दे। के बेटा जद तने हार दे दे नी आ काढ़ के, जद तू लेगे अर आपके 12 बजे ही दबादब फिर तेरी माँ ने जीवती कर द्यां, जको आपां रात ने जा गल में घाल द्यां, नी तो दिन उगे बाद में फिर बा कोन जीवती होसी। तो आपके जागे बण जागे लियो, हार दियो बण छोरा के, इधर तो गल में घाल लियो, मैं पेरूं सुनो लागे दादी ने दिखाऊं, इयां करतो करतो अर आपके बा के इधर लारा ही बिंगा आगे जड़ क्याड़ भाजो गयो। 5 साल को बच्चो आगे बाहर आयो, बाप घोड़ा पर चढ़ार लियो दबादब। इतना दूर इतो तेजी हूँ घोड़ो दौड़ा गे, थोड़ो सो दिन रह्यो भी, अब तो दिन उगण आलो, 4 बज गया, 4 बजे बाद में बा आपके मूर्छा खा जाती। 4 बजे पहला पहला बिंगे गल में घालियो तो बा तो खड़ी होगी, जीवती होगी। या देख तू, अब के ना मैं मूर्छा खाई ना पड़ी, राजा साहब है, इमें मेरी जान बसाई, ओ मेरी ग्यारस माता को देड़ो, ओ मेरो तोतो जी गयो, देखो सही थे के। तोता ने तने पहला मार दियो, गेर दियो नी, ओ देख मेरो तोतो ही, बा रोज पानी घालती रात ने तोता पर। के देख मेरो तोतो ही जी गयो, मेरो हार ही के, अर आ गयो जणा जान इंग में बसाई। अच्छो टीयू टीयू करे, अच्छी तरिया तोतो बोले, सारा जना अब मेरो गांव बसेगो। तो कह्यो, आ के बात है कि नहीं तो पिताजी ने बुला लियो, मम्मी ने बुला ली, सब राजा रानी गाम का सब, के बात होगी? आ राजा की बेटी बहुत धार्मिक ही के, ग्यारस का व्रत करती, जूती, औरां ने कथा सुनावती, सुनती, इतो ग्यारस को गौवां ने फल देणो, पूजा करनी गौवां की, इतो करती आ के, तो इने ग्यारस को फल मिल्यो है के। बेटी बिंगी जीगी, दूसरी बेटी के मूर्छा खाई जकी राजा की बेटी सरजीवन होगी, सरजीवन होगी, बेटो ही हो गयो बिंगे देखो थे। बीने बुला ली, सारां ने बुला लिया। अब बता रानी, तू बता सी छोटी रानी, तू बता कुण सच्चो है कुण नी। चार फेरा लेड़ा है। अब के मेरा फेरा धूरा रेड़ा, सात राजा साहब पहला आपां फेरा लेवां। सारां ने बुला के सारां के सामने जागे पुराणी हेली के मां बैठ गए, बे तीन फेरा लिया। ले गए कि अब के मेरे सागे लियो, मेरा ही पूरा करो। ना रानी, तू तीन फेरां की नार रेसी मेरी के। अब ना करो, आ मेरी रानी न्याव करसी ज्यूं ही होसी। आ ग्यारस का व्रत करया, आ मेरी रानी करसी। तू जाणे में, तेरे में घमंड हो, कदी व्रत कोनी करयो, कदी देवता की पूजा कोनी, हर किनी मारनो, गाली काढ़नी, कूटना, पाप करयो, गौवां ने किनी कोनी बगस्या तैं। अब तैं माँ बहन तेरी बहन ने कोनी बगसी, तेरे इतो लाड लडावती। अब तू बता मने किया करनो है? के नहीं राजा साहब, मैं मेरा हाथों ना पाप करयो ना करूँ, ना कर्म करया माड़ा ना करूँ। अब आ बहन इने रानी बनाई राखो, मेरी रानी है, इने रानी को दर्जो दियो, मने दियो। सब भी आपां शामिल रह, राजा के रानी बहुत होवे, कोई बात कोनी। जने बाप कियो बेटा, ई बेटी पर मने गर्व है। ज्यूं ग्यारस का व्रत करया, जीवन दान ही मिल गयो। अर देख तू घर ही बसा दियो, उजड़ने कोनी दियो, आपको ही प्राण बचा लिया। इसी बेटी सब के ही होनी चाहिए ग्यारस माता। जद के अधिक मास में आ कहानी सुने पद्मनी, आ ग्यारस माता की कहानी सुनिया पुण्य मिले, धर्म होवे, पापियां को पाप कट जे। ग्यारस माता को इतो धर्म होवे, वो व्रत करया कहानी सुनिया, क्यों व्रत नी ना रीजे भेणो ना राखो तो कहानी जरूर सुनिया। सुनिया इतो फल पुण्य मिलसी, जिसो बीने मोटी बेटी ने ग्यारस को फल मिल्यो, जिसो कहता सुनता हुंकारा भरता ने सब ने मिलनो चाहिए। सारी बहना ने राम ही राम।